बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। बाबूजी! बाबू, आप हमन ला अनाथ करके काबर चल देव बाबू? उठ जाओ बाबूजी, हमन ला छोड़ के काबर चल देव बाबूजी? हमन आपके बिना नहीं रह सकबो बाबू। ए बाबूजी। बाबू उठ जाओ बाबूजी, बाबूजी उठ जाओ बाबूजी, बाबूजी उठ जाओ। बाबूजी। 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 चुप हो जा किशन भाई, चुप हो जा। जो होना रिहिसे हो गे। भगवान जो भी करथे, अच्छा करथे। ठीक कहत हस भाई। भगवान मोर प्रार्थना सुन लिस अउ ठाकुर साहब ला मुक्ति दिला दिस। का बोलेस बे साले? मोर बाबूजी के मरे के प्रार्थना करत रहेस बे? किशन भैया, आप मोला गलत समझत हो। ठाकुर साहब आपके बाप नहीं, मोरो बाप रहिसे। आय? लेकिन बाबूजी तो कभू बताइस नहीं हे कि ओकर तोरो घर आना जाना रहिसे कहिके। अरे यार, मोर मतलब बाप जइसे रहिसे। त अइसे बोल ना यार, महूँ डर्रा गे रहेंव। मोला ठाकुर साहब के दुख देखे नइ जात रहिसे, तेकरे सेती भगवान से प्रार्थना करत रहेंव, हे भगवान, ठाकुर साहब ला ये बीमारी ले मुक्ति दिला दे कहिके। तब तो बहुत अच्छा काम करेस भकला। भगवान ह हमर प्रार्थना ला तो सुनत नइ रहिसे, कम से कम तोरे प्रार्थना ला सुन के बाबूजी ला मुक्ति दे दिस। फेर क्रियाकर्म के बारे में का सोचे हो? एमा सोचना का हे, काली बिहनिया मुखाग्नि दे देबो। त ठीक हे, मैं चलत हूँ, कल बिहनिया मिलहूँ। जय राम जी की। जय राम जी की। मैं 1000 रुपए जीत गेंव, 1000 रुपए जीत गेंव। जात हूँ तुरंत जाके वसूली करहूँ। 1000 रुपए जीत गेंव, 1000 रुपए जीत गेंव। अबे, अबे तैं अतेक बिहनिया बिहनिया ले का करे आगे हस बे? अबे 500 रुपया दे, मैं शरत जीत गेंव, डोकरा मर गे। डोकरा मर गे? कब? कल सांझ को। तोला कोन बताइस? अरे मैं अपन आँखी में देख के आए हँव। जल्दी पैसा निकाल, मोर पैसा ला, चंदू करा घलो वसूलना हे। लेकिन मैं कैसे मानों डोकरा मर गे कहिके? हाँ ठीक हे, चल खुद ही अपन आँखी में देख लेबे। हाँ हाँ हाँ, चल। हाँ चल चल चल। राम राम घनश्याम बाबू। राम राम। तुमन इहाँ का बात हे? ठाकुर साहब के आखिरी दर्शन करे बर आए रहेन। आखिरी दर्शन? तुमन कहीं जात हो का? हाँ, हमन कहीं नहीं जात हन, वो ठाकुर साहब जाही। कहाँ जाही? वो कहीं नहीं जाए, घर में रही। देखे कैसे कहत हे, ये तो घरेच में रही कहिके कहत हे बे। अबे गदहा भखानंद, ओ नहीं, ओकर बाप के प्रति मया बोलत हे, वो अपन ददा से बड़ मया करथे ना। अच्छा अच्छा। तुमन खुसुर फुसुर का करत हो बे? दर्शन करे बर आए हो ना, जाओ दर्शन कर लो। सुनो, रोना धोना झन करहू, बाबूजी ला दुख पहुंचही। हाँ, देखे बे, अब यकीन होइस? हाँ भाई। चल। आए। देख तो, मुर्दा ला कैसे सुता दे हे, कफन तक नहीं ओढ़ाए हे, ओहू ला बिस्तर में। अबे बड़े मन के बड़े बात हे, हमर अइसे थोड़ी हे कि तुरंत मरे कि तुरंत खदेड़े के बात करथे। लेकिन यार, ठाकुर साहब ला देख करके कोन बोलही कि ठाकुर साहब मर गे हे? ऐसे लागथे अभी उठ के बैठ जाही। भगवान, ठाकुर साहब के आत्मा ला शांति देबे भगवान। अउ मोला लक्ष्मी दे। दे ना जल्दी पैसा दे, मोर हाथ खजवात हे। ए जकला भाई। हाँ भाई भकला। कोन खांसथे यार? आय? भकला। मुर्दा ला पहली बार खांसत देखत हों यार। महूँ पहली बार देखत हों भाई। अब करना का हे भाई? करना का हे? भागना हे। भूत, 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 भूत। कति मेर हे बे भूत? ओती भूत, एती भूत, निकल जाही मोर मुंह। अबे कोन मेर हे भूत? कमरा में। अरे कमरा में तो मोर बाबू हे। उही तो भूत आय। अरे साले हो, मोर बाबू ला तुमन भूत कहत हो? आय? कहाँ चल दिस?